जलपाईगुड़ी से खबर। नगर पालिका पर जल परियोजना की पाइपों को पंजीकृत भूमि से गुजारने के बावजूद भूमि मालिक को मुआवजा नहीं देने का आरोप लगा है। गिरफ्तार किए गए व्यक्ति के पास से 17,000 रुपए बरामद किए। गिरफ्तार कपिल कुमार को आज जब हावड़ा अदालत में पेश किया गया तो न्यायाधीश ने 4 दिन की पुलिस हिरासत का आदेश दिया। जानकारी के अनुसार हावड़ा के बैतूल थाना अंतर्गत घुसोड़ी निवासी 76 वर्षीय एक व्यक्ति साइबर अपराधियों के जाल में फंस गया। बदमाशों ने कहा कि उन्हें 11 मार्च को धन शोधन और अन्य मामले में डिजिटल तरीके से गिरफ्तार किया गया था। पुलिस की वर्दी पहने एक व्यक्ति ने खुद को मुंबई के कोलाबा पुलिस स्टेशन का पुलिस अधिकारी बताते हुए बुजुर्ग व्यक्ति को वीडियो कॉल किया और कहा कि उसे डिजिटल तरीके से गिरफ्तार कर लिया गया है। वो 3 दिन तक उसी अवस्था में रहा। इसके बाद किसी अन्य नंबर से व्हाट्सएप पर सुप्रीम कोर्ट का फर्जी ऑर्डर शीट भेजकर उसकी गिरफ्तारी की सूचना दी गई। उन पर काले धन की तस्करी का आरोप था और मुंबई हवाई अड्डे पर कस्टमर विभाग में उनके नाम पर अवैध सामान जब्त कर लिया गया था। इस सब से छुटकारा पाने के लिए उनसे 30 लाख रुपए भेजने को कहा गया। पैसे भेजने के बाद जब खाता बंद हुआ तो उसे ठगी का एहसास हुआ। 3 दिन बाद उन्होंने हावड़ा सिटी पुलिस को साइबर सेल में शिकायत दर्ज कराई। मामले की जांच के बाद हावड़ा सिटी पुलिस ने उत्तर प्रदेश के गौतम बुद्ध नगर से 31 वर्षीय कपिल कुमार नामक डिलीवरी मैन को गिरफ्तार किया। आरोपी कपिल कुमार के खाते में 20 लाख रुपए जमा कराए गए। इसमें उन्होंने 19.50 लाख रुपए स्पाइस मनी को भेज दिए और 50,000 रुपए खुद रख लिए। गिरफ्तार व्यक्ति को ट्रांजिट रिमांड पर हावड़ा लाया गया। शुक्रवार को जब उसे अदालत में पेश किया गया तो न्यायाधीश ने 4 दिन की पुलिस हिरासत का आदेश दिया। 6.17 लाख रुपए पहले ही बरामद कर पीड़ित को सौंप दिए गए। इस घटना में फोन करने वाला व्यक्ति कपिल का सहायक था। हावड़ा सिटी पुलिस के डीसी नॉर्थ विशप सरकार ने प्रेस कॉन्फ्रेंस में बताया कि उसकी तलाश जारी है। उन्होंने बताया कि केवाईसी में दर्ज फोन नंबर की लोकेशन ट्रैक करके कपिल को नोएडा से गिरफ्तार किया गया। कपिल ने अपना अपराध कबूल कर लिया है। ঘটনা হয়েছিল এটা রেকর্ড সম্পত্তির উপর দিয়ে পাইপটা যাচ্ছে। এটা কোন এলাকা আর কি কোন পাইপ? 2 নম্বর ওয়ার্ড। কি নাম আপনার? আমার নাম জিয়ারুল ইসলাম। কি হয়েছে? সমস্যাটা হলো যে আমাদের জমির উপর দিয়ে যাচ্ছে, যে জায়গাটার ক্ষতিপূরণ লাগবে আমাদের। কি যাচ্ছে? পাইপ যাচ্ছে, জলের পাইপ। কোন প্রকল্পের কাজ এটা? জলের প্রকল্প কাজ এটা। আপনারা এখন কি 2 নম্বর ওয়ার্ড। আমরা চাচ্ছি যে ক্ষতিপূরণটা আমাদের ওইটাই চাচ্ছি, যে জায়গাটার উপর দিয়ে যাচ্ছে পাইপ। আজকে যে পাইপ বসানো হচ্ছিল সে কাজটা আপনারা জানতেন? না, আমরা জানি না। তো আপনাদের যে কাগজ আছে আমাদেরকে বইসে মানে রাস্তার কাগজ আছে আপনাদের? হ্যাঁ, কাগজ আছে। এটা কি অফিসে গেছিলেন? অফিসে গেছি, বাগচিবাবুর সাথে কথা বলছিলাম। উনি খালি আমাদের আশ্বাস দিচ্ছে দিব। খারাপ বলে 10,000 দিব, খারাপ বলে 20,000 দিব। এইভাবে সময় কাটায়। আজকে হুট করে মানে পুলিশ নিয়ে এসে ঢুকাই দিচ্ছে পাইপ। এখন কি কথা হলো আপনার সাথে? আমার সাথে কথা একজন দাদা বললো যে অফিসে কাগজ জমা করতে হবে, তারপরে টাকাটা দিবে কি না কোনো সিকিউরিটি নাই। যে এখনও হাতে পাচ্ছি না টাকাটা, তখনও তো কোনো সিকিউরিটি পাচ্ছি না যে দিবেই আমাদের। আপনি যে দাবি করছেন এই টাকার জন্য, কতটা যুক্তিযুক্ত? এটা কত টাকা এখন মানে কি টাকাটা চাচ্ছেন? কেন চাচ্ছেন? এটা টাকাটা চাচ্ছি যে আমাদের জমির উপর দিয়ে পাইপ যাচ্ছে, একটা ক্ষতিপূরণ সরকার থেকে পাই। এই পাইপ যে যাচ্ছে তাতে কি সুবিধা হবে মানুষের? সুবিধা তো সবার সুবিধা হবে। কি সুবিধা? তাও জলের সুবিধা হবে। তাতে ভালো কাজ তো। হ্যাঁ, কাজ তো ভালো। বাধা দিচ্ছেন কেন তাহলে? বাধা তো দিচ্ছি না, আমরা তো বলতেছি যে কাজ হোক, কিন্তু আমাদের তো একটা ক্ষতিপূরণ যেটুক পাওয়ার ওইটুক তো দেওয়ার দরকার। এটা তো সরকার দিবে, এটা তো জনসাধারণ দিচ্ছে না। এটা কোন এলাকা বলে? এটা 2 নম্বর ওয়ার্ড। জায়গাটার নাম কি? এটা সুকান্তনগর বলে। কলোনি? হ্যাঁ, সুকান্তনগর কলোনি।